घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो चारी रे। घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली, घर वाली हे रे नखरा वाली। ये कहाँ वो दाई? टूरी के ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक न ठिकान। या। मैं कहाँ वो, कहाँ वो के चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का वो? आई, हमला कोन का कही वो? त कइसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ल गड़िया के नइ बइठे हों, त का नवा गाँव मन ला देखत हों? ए! कोई नवा गाँव, नवा गाँव के नइ देखना हे। तो जतिक देखना हे ना, सिर्फ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? हव, कहाँ जाहूँ? ए गणेश महूँ मन होत रही, तीरन गे रहेंव भाई। बस नाक ला ऊँच करे कहा, तीरन गे रहेंव भाई कहिके। अरे का बात हे, बने बताबे कि बस गुगुआच कस मुँह फुलोय रबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हाथ तरे भकली कहे के, संघरा कमाए लगे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल होगे कहाँ के हो? अरे का बात हे, बने बताबे कि बस करेलाच खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ला करा देबो दू चार दिन में। दू चार दिन कथस, ले त मैं मइके रह जात हूँ। हट! आए ला हम, आए ला हनी गोठियाना। हे, अइके मइके गोठ ला करथे ना, मोर एरी तरवा में चढ़ जाथे। त पूजा कराना हे? हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार पग उड़का रहते। हे, अमृत के नाम ला ना सुध ले कर। देखो, पूजा पाठ कराए बर ना बड़ अकन सामान, दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जाऊँ? नहीं, महाराजिन मोर बर आही। वइसे नी कहा हो, महाराज ला बुलाए बर जाऊँ का? रह जाओ, रह जा, टाइगर अभी जिंदा है। टाइगर जिंदा है। घर के बात ला घरे तक रखे करना। तैं ह एक काम कर, तैं ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जात हूँ महाराज ला बुलाए बर। त जाओ। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हैं। ये कइसे लगी? तैं ह तैयारी कर, मैं महाराज ला धर के लात हूँ। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्ला। हो राम, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो, हाथ मन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे, बोलो हरि ओम सत सत, हरि ओम सत सत। एरिया में हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन ह नवा गांव का आदमी जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहां के मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन नहीं होय ना, आप मन बोरी का आदमी जाके पूछ लेव जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहां के मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। इहां त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नहीं पूछे। बोलो हरि ओम तत् सत, हरि ओम तत् सत। एरिया में हमर जजमानी चलथे। हमर पहली हमर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली ओकर बाबूजी के चलत रहिसे, अउ ओकर पहली हम नहीं जानन रे दादा, हम खुदे होय नहीं रहेन। बोलो हरि ओम तत् सत, हरि ओम तत् सत। अरे हमला तो भूत, भविष्य, वर्तमान हमला सब पता है। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरा ला कोन से एरिया में टूरी मिलही, अउ केदे टूरी न कोन से एरिया में टूरा मिले, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन होने वाला हे, अउ केदे केदे डाहन ऑनलाइन हो आत हे, हमला गूगल में जांच कोई मतलब नहीं। हम तो चेहरा देखे इसने फट ले बता देथन जी। यहाँ तक कि हमला 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठस्थ याद हे, जैसे हम तो झोला में धर के खास खास ले धर के घूमथन जी। अरे, आ झोला कैसे हरू लागत हे? एक आठ जड़ी बूटी भुला के जैसे लागथे रहा। रमसिल्ला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पराज साले को झुकना पड़ेगा। का? वो केदे पही तो सब बने बने देखे हो रमसीला, आहा का हो गए वो? ये सब मोहब्बत का असर है महाराज। मोहब्बत का दर्द बड़ा होता है रमसीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। तार तोल मोहब्बती उसरे हे महाराज। हाँ? इहाँ नी आथे अउ। त खिल्लात लाना तो। का? खिल्लात लाना तो। सन्नी कहा महाराज। का? नी आथे कथो महाराज। समय लगथे रमसीला, समय लगथे वो। 9-10 महीना समय लगथे। आई, आई, आई। 9-10 महीना कथो महाराज। हाँ। इहाँ 9-10 साल हो गए, नी आथे अउ। गोली दवाई नी खाते वो। कहीं गोली दवाई नी खाते वो का? हाँ। वो पैताय रहेन बहिनी, हाँ। एक लोग लइका नी आत महाराज, कहीं दवाई दे कहीं। हाँ। का दवाई दीस ना, का दवाई बहिनी? खाए बर खाए ना, ये हाथ में टन टन ले गोद्दू कस फूल गे। संग में आ भाग भाग ले दाढ़ी में छजा के। वो काहे धोखा दूसरा दवाई देवा पारी से। तो कही, कच्चा बादाम नी खाते वो रमसीला। कच्चा बादाम नी खाते वो रमसीला का। हाँ। कच्चा बादाम। अमा सादा पादे सुदू कच्चा बादाम। कच्चा बादाम। सब ला खा डरेन महाराज। हाँ। फेर ये ओसके के नाम नी लेत। ओहो, भयानक समस्या में हते से लागथे वो। भई गे महाराज, हाँ। कहूँ डहर जाबे, हाँ। गाँव जवान जवान टूरा मन वा हमला ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे वो रमसीला? का कथे? हाँ। मांग मांग के बरा ल तेहा खाए। अच्छा। ए रमसीला, मांग मांग के बरा ल तेहा खाए। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रमसीला, डब्बा धर के भांठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रमसीला, जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो। बिक्कट ताना मारथे महाराज। भयानक तकलीफ में हते से लागथो रमसीला। भई गे महाराज, हाँ। खतबित खतबित करथे भीतरी में खाता। अरे रे रे रे। लात से लात मारथे बहिनी। अरे रे। घर के कहीं काम बुता नी करन दे वो। हाँ। आज एक बिहने ले उठे, हाँ। अउ रगड़ के दू डब्बा गिल्ला मंजा ला खांसे हो। हाँ। तब नसा फूट ले सुतिस खाता हा। हाँ, हाँ, बने करे, बने करे, बने करे। तब मैं घर के काम बुता ल करे हों तई। हाँ, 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 बने करे। हाँसथों रे बैरन हो। मत हाँसो, मत हाँसो, मत हाँसो। आई, आई, काला हाँसथों, काला हाँसथों रे। खाता हो, आई, माई लोगन के दुख पीरा ल माईच लोगन मन जानही, ना बहिनी, ए बाबू जात मन काला जानही। मार गिज, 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 गिज करत हे। तेकर ले भगवान घलो ए संसार के रचना ल बरोबर नी करे महाराज। वाह, कैसे ढंग के बात करथस ओ रमसीला? एक साल हमन औरत जात मन लइका होते हैं, अउ एक साल आदमी जात मन लइका होते हैं। नहीं, नहीं, नियम बने हे, बने हे, वो धरती पलट जाही, बने हे। तब जानतिस माई लोगन के दुख पीरा ल, गिज, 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 गिज करत देखत हस। ए महाराज, ए कइसनो करके निकालो न महाराज। अइसे का? हाँ। काहत लागे तबाकी महाराज करा सो रमसीला। एक मंत्र बोलहूँ, पक्का ओला आए लागही। आई, एक के मंत्र बोल। हाँ, एक के मंत्र में रमसीला। आई, आई, बोलो महाराज। ये ले। ओ, वाह, आरुग झेंझरा टाइप के हरे का हो? ए, सेपो, सेपो भी नहीं किया महाराज। अब एक आखिरी एक मंत्र अउ बोलहूँ ना, पक्का ओला आए लागही। बोलो महाराज, बोलो, ये ले। बोलो, बोलो। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे ना कंकर, मोर बाई छोड़ के दूसरा बाई तंग कर। ओम। चुप नहीं रह बेटा, चुप, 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 चुप। या। हाँ। ये महाराज। आए? ये स्त्रीलिंग है, पुल्लिंग है? ये हा मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे। वाह, वाह, लइका के जीभ ला काबर तीरथस ओ? रहन दे, रहन दे, रहन दे। ए महाराज, आई? ये तो हम मुड़ी भर आ गे हे वो। अब गोड़ हाथ मन कब आही? ओहो, 144 धारा लग रहिस हे नहीं, तेकर सेती हरे वो। अई हाय, हाँ। भइगे बहिनी, सरकार ह जइसे बोनस ला किस्त म देवत हे, खेवन खेवन करके, हाँ, हाँ। उसने कोनो लोग लइका मन घलो किस्त म आय चालू हो गे। हम तो छट्ठी बरही करे मर जाबो ददा, नी बाँचबो। आज मुड़ी आ हे, कोन जनी दू चार दिन बाद गोड़ हाथ आही, रोगहा पेटोरी आही त नी आही, तेकर ठिकाना नहीं। आ जाही, आ जाही, पक्का आ जाही वो रमसीला। ओ चुप रे, चुप, चुप, नी रो बेटा, चुप। ए, नी रो, ए, चुप ना रे। ओ देख, तोर मौसी मन आगू बइठे खेलही, चुप, चुप, चुप। पावा दे, पावा दे। मम्मी, मम्मी नहीं रे, मौसी कथे, मौसी। मौसी, हाँ। मौसी, मौसी, मामा। लगिहा चिन डरे भांचा, ये डाहन के नाता मानथस का? वाह, परत हो भांचा। ओ, चुप, चुप, चुप बेटा, चुप रे, चुप रे। ओ, चुप, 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 कठाल के बात देखा तार हाथ जाबे, चुप, चुप। ए महाराज, आई? आपके कृपा रही नहीं महाराज। हाँ, हाँ। हम दू चार दिन में अउ जमन जाबो। बस हो, बस हो रमसीला, बस, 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 बस। ले त महाराज, हाँ। मैं जात हूँ। ले चल, ठीक है। बोलो बुलडोजर बाबा की। ए, बाबा, बुलडोजर नहीं कहा वो, तबाकी महाराज कथे। बोलो तबाही महाराज की। तबाही नहीं माता राम, तबाकी महाराज कथे। अरे तार महाराज, बोलो तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो। ले त महाराज मैं जात हूँ। ले चल, ठीक। चल बेटा, चल गुड्डू, चल रे, चल वहाँ तो बड़े पापा मन बइठे खेलही, चल। पवा देबे मन, पवा दे। बढ़िया आराम से जाबे रमसीला। सुन ना, अब जात जात ना आंगनबाड़ी में खुसर जाबे, नाम जोड़वा लेबे, तीन चार पाकिट डालिया घलो झोंका के लेके जाबे, ठीक? बढ़िया आराम से जाबे, आराम से। ओहो, मैं एकर बारे में जड़ी बूटी खोजे भुला गेंव। अरे दादा रे, आहा का घर जाई घूम रही दादा, पूरा छेना माचा मन ला झिल्ली में तोपे लाग जही तइसे लागथे। हम जिंदगी में हम अइसन आदमी के हम रिसर्च नहीं करे हन, हम एला का दवाई दूहूं गा, दू चार झन का वही फुल गैस प्रॉब्लम हो जाही। राम, राम, राम दादा। ये होइस दादा हमार परिचय। चलो हमार घाट डहन जाथन, हमार बाई परिचय सुनू। संझा सब कोई भट्ठी कोती जाना। दारू पी खा के डौकी लइका ठठाना रे। ए ले दादा, हम एके भजन में मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गए। तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, ते महाराजी भीतरी डाले संखरी लगा दे रहिथे। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की ठिकाना नहीं। देखत होही नाग कन्या, अउ एके झक भीतरी में खुसर के फूस फूस करत होही। दिमाग खराब हो जाथे भाई। जब भी आबे ते संखरी च लगे रहिथे। ए महाराजी, ए महाराजी, ये ले, ये पारो, ए पारो, महाराज ह माटी में खड़े, कपाट ल उघारो। रोगहा कुकुर ला अभी नच खेदारे में हवो, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डउका कुत्ता हो गया। अब जा ले ले, लौठी च लौठी मारहूं। ए, पहली बहरी मारे ले बात तोर मंजर नहीं बताऊं ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। इतना जान से भूख लागत हे ला, हरियर तुझे। ये देखो, हाय। हाय, हाय, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं कुकुर हरों। अई मैं कुकुर होई का कहत रहे? तइसने घेरी बेरी मत बोलना भाई, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। का करत रहे भीतरी में? अई का करूं, टीवी देखत रहों दाई। टीवी देखत रहे दाई। ले दे हो 15 बाई 15 टीवी, दिन भर टीवी देखी, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। का मटर मटर देखा, जइसने आते तइसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। ओनली एक कप? हाँ। अउ मोर बा महाराज? तोला तो लक्षण हे हो। का के? शुगर के। रंग रंग के झन गोठिया करो महाराज। ये साल तीजा गे रहेस नी? हाँ, गे रहेंव। उपास रहेस नी? हाँ, रहेंव वो। बिहान दिन एक थारी सूजी लेके जा खा सब। वाह, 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 नहीं, ढेर सारा चुपचाप फोन करके बताइस। सुन, गला में हल्का से खरखरा के मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं है। अदरक तो नहीं है। एक काम करना, बेसरम पत्ता कुचर देबे, अउ डाल। डाल दो, का होई? ये मारे के इरादा हे का होई? का झका उधर डर इसका बोरी डहन महाराज, महाराज। का मुसुर मुसुर। चल भीतरी घर में घुसर। या, या। रोजगार गंजी में नान जोड़ो नहीं, झउआ धर के माटी ल गदगद करे डुलाई। ए महाराज, ए महाराज। ये ले, जइसे हमर गा चाय ह डबकिस, अउ एक ने झका के डबकिस। ले बेटा, महटिया झंगत हस, आजा, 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 कोन हर से आजा, भीतरी घाटा ना आजा बेटा, अरे, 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 अरे। पाँव परत हस महाराज। महाराज का पाँव परत हस महाराज, बेटा महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आहूँ नहीं। त मैं तोर पाँव परहूँ। हाँ। मैं तुँहर घर जाहूँ त। मैं हर तोर पाँव परहूँ। ओसा नहीं कहा बेटा, महाराज मन के ना सुरी लगा पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे जी। हाँ, अइसे का? हाँ जी। पाँव परत हूँ महाराज। ले, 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 तू जा, खुश रह, खुश रह, खुश रह। हाँ, कइसे आत पहाटिया? रेंगत, रेंगत। एमे तल से तूफान में से उड़ात आहे, का कहा तो? अरे भाई, मोर केहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास, कथों का? ओ, पूछना हे महाराज। हमर से उजई पूजई नहीं जमे दादा। ओ, घर वाले। अरे, घर वाले नहीं कहा, ये वाला गृह प्रवेश कथे, यानी कि तुम्हारा सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहा। ओ। ऐसे बोलना जी। हाँ। ये पहाटिया। ओए। ये पूजा कब करवाना है? ये पूजा आज अभी इसी वक्त। ये गोलर में चक्का है। खा के एक ही दिन में हो जाए, याद है, वाह, वक्त है। वाह, वाह, बाई किस ना महाराज। हाँ? बाई किस तो बाई किस बात, तरिया जा, जधरा के कूद दे पानी में, बूड़े रह के बूड़ जाबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी, कहात लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे रखे बेटा। त देखो त महाराज। मैं तो देख के बतात हूँ, ये परा रे, मैं खतरनाक टाइप के अंचांग पंचांग देख देथों, ये देखत रही, ये ले, ले, ले। तुरंत अभी मैं तो देख, ये ले, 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 ले। उठ, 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 ऐसे गिरे हुए आदमी बिल्कुल पसंद नहीं है। मैं देखे झक देखता, ये ले, ले। सुन ना महाराज, काली ओपन ला बताहू तो। काली ओपन ला बताहू, पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तो ना सटका मटका डॉट कॉम नहीं है, अंचांग पंचांग देखे के बेटा है। अइसे का? ठीक है। ओकर है लंबा चार्ट। हाँ, ये का लंबा रहता है। ये दे बेटा, सोमवार, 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 मंगल, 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 बुध, बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम, लाजवाब हो। कैसे एक हाथ में हाथ पहले चार, ये दे देते हैं। ए, तो तुमन मन तो कह रहे हो महाराज, एक कप बनाओ की के? एक कप कह रहे हूँ, मोर बा कह रहे हूँ, ये कर बनी कह रहे हूँ मैं, हाँ। घर में सगाई चाय नहीं दूँ। घर में सगाई चाय नहीं दूँ। का मुसुर मुसुर करा था, जैसना तैसने भीतरी में घुसा, मोर बा कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी पीस दूँ का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मुसा धोई डांट दे, छे छे छे। का मटर मटर दे, जिंदगी में कभू आदमी नहीं देखे। चल भीतरी घर में घुसर। वाह, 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 वाह। भारी जबरदस्त है महाराज। का जबरदस्त है? ये चाहा। त ते चाहा ल देख के बोले जी, ते मोर बाई देख के काबर बोलत हे? सुन ना महाराज, एक कप ला भीतरी लमरा का जाऊं का? साथ ले बोलत हे। फट रे, भर जा परछी हमर, बक बक आ जाबे के हाँ। ए परा बेटा, अरे बाप रे, अरे बाप रे, धाना जोरदार सहयोग बेटा। 30 साल बाद पहली बार मात्र तुहरे घर पर आए रे। हमरे घर में महाराज? हाँ, एक नंबर के सहयोग ये दे। मंगलवार के 12 बज के 65 मिनट 61 सेकंड में है बेटा। ये ऐसे का? हाँ। तो चलो तो फिर उसन। तो चलो तो खाए के कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेश से ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़ा कन सामान बीमान लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई पड़ोसी आ रहे। वो का तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगास बेटा। फूल ला? हाँ? ये बढ़िया लगे बाई के। एक डले लागे बाई के, कमे मार के मोर परछी थूरे। नहीं महाराज। बेटा, पूजा भरे एक थारी हो जाही। एक थारी लगा लूं। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई के हो। एक बोझा लाबे बाई के। कमे गरवा खा गोबर करू रे। ओहो, बस साल ले महाराज। बजाली सुंदर रे। बेटा, पूजा भरे एक मुठा हो जाही। एक मुठा लगा लूं। हल्दी। हल्दी हमर बखरी में बोरे हे महाराज। हाँ। ये बोरी है। ये एक बोरी है। कमे तुहर का जाहूं का तुमन मोर बर बिहाव करू जी। नहीं महाराज। बेटा, नौ गिरहा भरे रे, नौ ठो हो जाही। नौ ठो लगा लूं। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गए महाराज। हाँ। बस तुमन जाहू प्रसाद ला भूंजू। कुल मिला के महाराज ला भूंजू कहन का। बेटा, प्रसाद उंजाई भूंजाई तुहर काम हे। अच्छा। तीज तिहार के नेवता हिकारी देना तुहर काम हे। हाँ, वो काम हे, जाके पूजा भला करना हे। हाँ, ऐसे का? ठीक है? हाँ, हाँ। ए, पहाटिया, वो पंखा है तो नहीं जी? आए? पंखा? मंगा लेबो। हाँ, पंखा नहीं है ना तो कैंसिल हो जाही। हाँ। ठीक है? तो ए पहाटिया, ओए। ये पूजा ला कैसे टाइप की कराना है? ए, पूजा ला, पूजा टाइप से कराना है। अरे, मोर कहे के मतलब हे कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे, कहूँगा। अब एला अपन हिसाब से देख ले महाराज। एक काम करथन ना पाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे, संगीते में कर देथन ना। हाँ, बन जाही। बन जाही ना? चल जाही, चल जाही। चल, ठीक हे। हाँ, हाँ। ए महाराजिन, ए महाराजिन, लान तो मोर हारमोनियम ला, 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 ला। मोरो संगे का दिन कोरस में डांस करे हे। गाना वाना टांडा नी तेकरे। ए, हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी के, ये हारमोनियम के मैं। बात बात हे वाली लिपस्टिक लगा हे, गणेश पर्व चलत हे बोल। चल भीतर घर में घुसर। या, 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 या। मुहुल मुंह के ता। या। तोर का हे रे? कुछ नहीं महाराज, अटियासी लागत। अटिया, अटिया, चल तू हर का तन में अटिया। ए महाराज, आए? ए, पहुंच गेन हमर घर। ए, पाटिया। ओए। ए, तुहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ के सरपंच ला बला रहे हों। एक ठन खोली ल दे रहे हों किराया, पूजा मा कहीं। वो का तोर ददा के नाम दिख गया, डायमंड। मस्त इंदिरा आवास में बना दे बेटा। हाँ। ए, पाटिया। ओए। ये पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान में कराना। ए भाई साहब, गुस्से बरोबर मत गोठियाना जी। मोर कहे के मतलब हे कि पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि ये परछी म करवाना हे? परछी म कराना हे। मैंने तो कहा तो ले, सामान दिमान ला मंगा बेटा। हाँ, हो। अब वो भाई महाराजा के दू चार पीढ़ा दे। आ का दू चार पीढ़ा हे रे? मैं तो पूजा मा कहा रहे महाराज। मैं जा जाके रहूं बेटा। हाँ। ले, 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 मंगा रे, मंगा रे, मंगा रे। हाँ, हाँ। ला लो भाई, सामान ला जल्दी ला। ले गा, हमारी हमारी इच्छा घुरघुरी, रेंगथे त माछी तक नहीं मरे। भगवान जाने कैसे रेंगथे ते। आगे, आगे। या, कस ओ भागो, एकर खड़े हस, महाराजा के पाँव पर लगी नहीं करस। तेरा कहाँ के नहीं। खुश रहो, सदा सुहागा रहो, भागो। खुश, खुश, खुश। कस महाराज, आय? मैं ह पाँव परे हँव त धुरिया बा खुश रखे, यहाँ मोर बाई ह पाँव परिस हे त मनमाने खुश रहो। खुश, खुश, खुश। ये बिचारी हे बढ़िया भीतरी घर ले दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के राख बढ़िया टिप टाप, टिप टाप, पाँव परत होला, खुशी राखी कि नहीं कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चीखला चुपर के आ रहे हूँ। हो सकथे, हो सकथे। बड़ बता, या, एकर बोकला खड़े होथे, ते भीतरी डहन जा, सामान ला धर के ला। अरे, कहाँ के भेंकवा? चल भाग, माऊ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू ह पड़ोसी बाई। आज भर मोर संग पूजा में गई, बला रहे हो। भारी जोरदार बाई पास रे, खस माड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे कथूंगा। कोनो आपत्ति हे का? नहीं, कोनो जनम में महाराजी, महाराजी रहिस होही का। मैं ओतके ल नहीं जाना महाराज। तो सुना बेटा, कहत लागे तब आके महाराज ते बलाक ला, हाँ। एक बैठे बर गद्दा मद्दा नहीं हे जी। गद्दा नहीं हे महाराज। हाँ। पटका हे, चलही? हाँ, चल जी, चल जी। चल जी। ले, रब ले बिछा बेटा। ओ हो, ये नाऊ ठाकुर बड़ बे फोन करे, मत पहले नहीं आते। बाप रे नारायण। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। तोर दादा जोहन हरे। पी का कोटम सुते हे। हम सुते हे? हो। त गाय गरु मन हरे। बाबू कुरिया में। वाह, भारी खचबिच खचबिच चलत होही बेटा। हाँ महाराज। अब कइसे अब्बड़ बेर में आस रे? महाराजिन बलाइस ना। काबर रे? ओ बना देबे का आदेश महाराज? काला रे। ओ महाराज। अरे काला रे। महाराज। अरे काला रे। ए महाराज, आए? तुम्हारा टीवी नहीं। हाँ। तेकर सिग्नल बना महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं हार्ट अटैक ना आ जाए। ता बने बनाए बेटा। ते जानथस महाराज, हाँ। मैं एक नंबर सेटिंग करथों तेला। हाँ, वो काय तीन चार घाव मार खात खात बचे हे ना मना। ए, पहाटिया, ओए। तोर मेछा बाढ़ के अभी काट दे। अरे! मोरे पर पूरा झर्रा दे। 8-8 दिन मर गे रे ठाकुर, जे आज मैं पूजा में बैठे तो मोर मेछला काटत काटत हे। तो गांव में तो एक जना जी। हाँ? एक जना जी गांव में, गांव में कतना दे, कतना दे। ला, आवत हंव। वाह रे निपटैया खानदान के, अभी मोर मेछा के जगह नाके ल उड़ा दे रहे। कैंची ज्यादा तोर जबाने ह चलथे। चल फटाफट चौरी जल्दी निकाल बेटा, एक जगह जाना है मला। बोरी लाना है बेटा, बोरी, ठीक है? अब बोरा धर के आना है, फटाफट निकाल बेटा। ओम मातरम, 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 मातरम। दिशा गलत है बेटा। अरे दिशा गलत है कहाथे जी? दिशा गलत है। ओहो, एकर दिशा गलत नहीं है जी, ओकर दिशा गलत है कहूंगा। वो ये पार आ गए। ए महाराज, ए पार। ये पार नहीं बेटा, बीच में चाप ले। वो का है ना, शादी के बाद कन्या बाहर में विराजमान हो। ये पार बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हल्का से एक एक किरकी डालो आज, हल्का से, हल्का से, बस, बस, बस। हल्का से, प्लीज, एक एक किरकी, हल्का से, बस, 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 बस। ते मोर मुड़ी आ गया। मनमाने तीर मोत ले, लुदु, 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 लुदु कांपथे। पंखा नहीं मंगवा दे, पहाटिया ला। चले तू वापस जगह बैठना। वाह, तुमन काबर खिबिड़ खाबड़ हो, तुमन ला खीरा नहीं मिलिस का प्रसाद में? है, मिल गे ना? ले, तहूँ बैठ जा, नहीं, बैठ जा। चल, एक काम करो बेटा, ए गांठ जोड़ ले बेटा। पटका ले महाराज। ए महाराज, आई? वो टांग तको है। नहीं, नहीं, बूझा पड़ही बेटा। चल, एक काम करो, माड़ी हल्का चुहा दे बेटा। बस, बस, बस। 2 गज दूरी। मास्क है जरूरी। मोरे भर बा। हाँ, तोरे भर बा। पूजा प्रारंभ करथन बेटा। हाँ महाराज। ओम पवित्रम, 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 पवित्रम। वक्रतुंड महाकाय, अउ यह काय, अउ वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। ए ले, अउ ए ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। का महाराज? फूल हे बेटा, फूल हे। वो काय शीत बरसे चालू हो गे ना। ओम अस्माकम गाँव, बढ़िया गाँव, सुंदर गाँव, नवा गाँव, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जना। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ सट ले फूल दूबी धर लो बेटा। मैं धरात रहेंव जी। मैं ह धरात रहेंव महाराज। पूजा विधि का जाता है। हमला काबर बलाए बे? ना महाराज, का? अब मैं धराहूँ। तोर से धुरिहा पड़ही बेटा। महाराज मैं होथों, फूल दूबी ल मैं धरा सकथों। हाँ। तोर काम हे दोना पत्तल ला के घर आघू में मढ़ा दे। अउ धूप देथों। अउ धूप दे बेटा, ठीक है। ओम, चलो दोनों हाथ जोड़ो बेटा, देता हूँ, दोनों हाथ जोड़े बेटा, अपने अपने पिताजी का नाम ले लो। सत्य कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नौ ठाकुर। अबे कहा घेरी बेरी कर सरनेम कैसे चेंज होत गे? बेटा, पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम, एमन ते काबर लेथस मोर बाप? ले क्षमा कर दो महाराज, तुही मन तो मोर दाई ददा महाराज, अउ तुही मन मोर बेटी लइका। ये दाई ददा ठीक है, वो पानी का है? जोड़े हे ना महाराज। कुछ भी ते मत जुड़ो के ना का। ते कली चुप बैठा बेटा, ते कली चुप बैठा। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया। ये फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागथे। हाँ, खवा देता यार। अरे यार, पूजा माय कहीं बढ़िया हरू गरू होय काय करो ना। अरे तुहर मारे पूरा देवी देवता मन भगा जी, हम काकर पूजा करबो का? कंट्रोल नौ ठाकुर, कंट्रोल। हाँ, खवा देता यार। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई? कौन कहता है? हेलो। हेलो। मैं कहता हूँ, अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जला बेटा। हाँ, हाँ महाराज, हाँ। दिया जला, दिया, दिया। दे दिया ला मार ही को। दिया, दिया, दिया। दे दिया ला दे ही को। जल्दी दे, दे, दे। कइसे करथस? हैं? कइसे करथस? तब तो मोर दिमाग खराब होथे। जब मैं तोला चेता के गे रहेंव कि सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजरा खोजत हस, हैं? बस घर में खुसरे खात हस या, अउ मोटात हस। दिमाग नाम के तोर कर तो बूंद भर चीजे नहीं। अउ कथे ना, माईलोगन के बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिरकी तहन बोहा। ले चिपक जाथे। ए महाराज, सिरकन दे ना, अबे पंचामृत काम नइ हे। हाँ, हाँ, बन जाही, बन जाही, बन जाही। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ। दिया भुला गे, मैं भीतरी लात हूँ। ले ते दिया लाबे। दगा से भजन करथन बेटा। हाँ महाराज। घंटी बजा। ना गजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना गजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथो बेटा। दिया। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप, अरे का हो गे? अरे, यहाँ देख कर, वहाँ कैसे मनमाने कटल गे रे। अरे ए महाराज, देख रामा बाबू, पौवा पे थे, काबर हाथ लाए तेरा? अरे बाप रे, मैं तोला गोरी दिया कहे रहेंव, ते खतरनाक टाइप के भपकल ला देस यार। तो कैसे करबे महाराज, हमर घर लइका मन पूरा बैठ जाता है। हाँ। पूरा गोरी दिया फोड़ डरिस। खोजत भर ले खोजा महाराज, हाँ। दिया नहीं मिलिस ना, तो आगू में दिखिस तो चिमनी ल धर के ले आने हो। एक काम कर देता, भगवान ला ना अंजोर देखाए से मतलब हे। ऐसे का? हाँ, हाँ। चल जाही। चल जाही। बार दे। बार दे। हाँ, हाँ। दगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से हरि बोल। मीठी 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 बातें करते हैं, तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, एक घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधो। मार कुकुर में बंधइया के। बेटा हे ना, आरती करे के बेर, पूजा करे के बेर, बजाए कर चले कर आगू मड़ा, आगू मड़ा। वाह, वाह, झोला में धरे थे, चोरहा टाइप के आदमी। हाँ, खवा दे घर से तो वहाँ। ओम बड़ा भाग्य मानुषी तन पावा, पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दुन, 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 दुन। ए महाराज, महाराज, आई? हिरन, अरे हिरन, हाँ, हिरन। हिरन कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ। अगरबत्ती। दे अगरबत्ती दे वो। अगरबत्ती जलाओ, अगरबत्ती। अगरबत्ती दे। कैसे करथस? हैं? कैसे करथस? तब तो मोर दिमाग खराब होथे। दिया केहेंव, दिया भुला गे, अगरबत्ती केहेंव, अउ भुला गे। का करथस तेहा, हैं? बदले होते नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। हाँ, जान बरत पहाटिया हम रख लेबो। हाँ? वो काहे दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे। अगरबत्ती जलाओ कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखाए से मतलब हे का? पक्का धुआं देखाए से मतलब हे। हाँ, तो उसन में चल जा। चल ना, दगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। मैया देवी का उद्धार वो पहाटनी। मैया देवी का उद्धार, मैया देवी का उद्धार वो पहाटनी, मैया देवी का उद्धार। ए महाराज, नी देंव कहाथे, त काबर मांगत हस? टेंशन होथे, तोला का टेंशन होथे? हाँ, कमा दे सर, भगवान कसम खा दूं। तोर दादा आ रहे थे ना, कल चुपचाप बैठे थे, तहूँ बैठ ना, तहूँ बैठ, दिमाग खराब करके रख दे। ओ, या, आहा, काय जी? अगरबत्ता। एला अगरबत्ती जलाय के केहेंव, ये बीड़ी जला दिस। आ, मोर मुड़ी में खोंच दे। आ। खोंच दे, खोंच दे, खोंच दे महाराज, खोंच दे, खोंच दे। आराम से, आराम से, आराम से। या, या, या। ये वाव। या। क्या चाइना वाला अगरबत्ती महाराज, हाँ? जे डहन देखबे ते डहन धुआं धुआं हे। धूम्रपान निषेध हे बेटा, एकर से कैंसर होथे। वाह, वाह, वाह। नाक डहन ले निकालत हे, पूरा मेसा झमा जही रे। जब तोर उम्र होही तब पीबे बेटा। बुथार, बुथार, बुथार। ये दे, बेटा, बुथार आ रहा हूँ मैं। चलो, एक काम करो बेटा, चलो, दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा। चल, तहूँ दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। ओम अटकल मटकल। फेर खाबो। हंसती हो तो क्या जचती हो। Very nice. हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती ए महाराज, वो गिल्ला मंजन घसथे, मंदिर छाप। मंदिर छाप नो हे बेटा, वीक हो वज्रदंती। डम डमा डम डिगा हो। लइका के मौसी आहे, बंदा जुड़ाए। लइका के मौसी आहे, बंदा जुड़ाए। यहाँ कहाँ लइका के मौसी आहे? हाँ? एक घर पूजा हे का? ओम गृह प्रवेश राम सेंटो फेस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवार नहीं तो मंगलवार, फेर बुधवार, तैं आबे हमर प्यारा। मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रहे बांगड़ो बिचारा। ए महाराज, आय? कते करके प्यारा ल कथा? हाँ, वो तरिया पार के मुरई धोवात रहिस ते डाहन के जा। ओहो, ओहो। हाँ, बढ़िया रापा धर के आ जाबे। बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। महू अहू। पहिली मछली मन मरे ते पहिली बहा ले रे। महू अहू कहा। चलो बेटा, एक काम करो, तुमन आरती थाल सजा लो बेटा। एक काम कर बेटा, हमारा ते शंख फूंक अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। हाँ? नहीं, आरती का ऐलान कर दे। हाँ, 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 हाँ। ले, ले, फूंक रे बेटा, दबा फूंक रे। ओहो, तोरे पर बड़े शंख गरु हो जाथे रे। रिहर्सल करत रहन महाराज। ले, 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 ले। अब देखत रह महाराज, हाँ, पूरा गांव ला सुनो, अइसे फूंक, फूंक। फूंक, फूंक। जय बजरंगी। दबा फूंक रे बेटा। भगवान का दर है। नोहय महाराज, नोहय। मोला भकले मारथस, नोहय कहात तभो ले। नोहय महाराज, नोहय। मोर पहाटिन अइसन नइ कर सके। तुमन सत्यनारायण के कसम खा बोलवा, तुम्हर का कसम खा गा? हमन हा आलू चना, हाँ। अउ दाल, ओकर बाद बंगाला चटनी, अउ बटरा, फेर दाल, अउ वही पापड़ रहिसे, अउ सलाद रहिसे, अउ हो गे। अब तले मीठ अउ कोन खाए था? बोला, तेका खा रे। आँखी रग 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 करत हे। ए महाराज, शंख ला फूंके बर तो फूंके महाराज, फेर आवाज कते डहन ले जाही? मैं क्षमा चाहत हूँ पहाटिन, धूर बान हदे डहन ले परे। बेटा, 14 साल हो गे शंख ला फूंकत रे, जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर बाजे रे। काहे ना महाराज, ये नाबालिग टाइप से हे ना शंख। शंख नाबालिग नहीं रे बैकूफ, नाबालिग ते हे, ते हे शंख ला फूंके के लिए शंख। हाँ, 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 हाँ। चलो एक काम करो बेटा, चलो आरती थाल दोनों हाथ में उठा लो बेटा, ठीक है, उठा लो, उठा लो, उठा लो। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी, रोज के तैं हर चाबी, ए भौजी, रोज के तैं हर चाबी, हमन तो हो गे सुखड़ी सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भांटो बेंदरा, स्वामी जय भांटो बेंदरा, रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल कादर खान सहारा देव की जय। बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवइया, नया प्रेरणा देवइया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। ए पहाटिया, ओए। पूजा पाठ कंप्लीट होगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे? हाँ, पूजा पाठ कंप्लीट। पूजा पाठ। हाँ, अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलक बारी आगे। अब आप मन ला ना प्राण लेना हे। काकर प्राण लेना हे? प्राण नहीं दादा, प्रण। अच्छा। जैसे मैं मंत्र बोलूँ, ओसने मोर साथ साथ तहूँ मन ला बोलना हे। अच्छा, हाँ। चल ठीक हे, ते हाथ में फूल भी धर लो बेटा, ये ले, अब ये ले, अब ब्राह्मण दक्षिणा बर 1051 रुपया बेटा। हाँ। अउ तोर बर? मोर बर नहीं महाराज, हाँ? 101 बर दे दे। हाँ, बस 101। ये का हे ना, ये पूरा चढ़ोतरी पैसा लिही चपक डार के। ले, अतरा म संतोष हे, ले चल। ले, ले, ठीक। ले चलो, दोनों हाथ जोड़ ले बेटा। हाँ। ले, ते पूरा सामान मन ला जोर बेटा। हाँ महाराज। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आय। झन आय। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी के फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी के फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नहीं कहों बेटा। मैं ओसन नहीं कहों बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस साहब। महाराज ला बेटा बोल दिस साहब। अइसने मोर टेंशन हो जी रे। अइसने मोर टेंशन हो जी रे। अइसने मैं तोला मार दूँ रे। अइसने मैं तोला मार दूँ रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हों बेटा। मैं नो हों बेटा। महाराज ला बेटा बोले रे। महाराज ला बेटा बोल दिस। तो वाह, वाह। मोला मार दो, ये पाँच एक टाकलू। छोड़, छोड़। हम कुछ नहीं जाना, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे। हम बिना दक्षिणा ले कलेक्टर पे नहीं करा। त तुही मन तो कहेव महाराज, मैं जिसने जिसने बोलूं, तिसने तिसने बोलबे कही। कैसे ठाकुर? का? हू, हू कर। मोर डर होता, के का डर होता त्या? हाँ, अरन बरन गोर सीतारन जब पूजा पाठ में ठीक गाना नहीं हे, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ते महाराज ला धर, एकर बर मैं भीतरी दक्षिणा लात हों। हाँ, ते भीतरी ला से परसी ला, आज हम बिना दक्षिणा ले घले टरबे नहीं करा। हाँ, महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अब ऐसे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो माटी में टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ, हम आज ऐसे दक्षिणा लेंगे टकलू, ते जिंदगी में ना पूजा पाठ कराए बर भुला जाने के यार। ओ तो दक्षिणा मिले के बाद पता चलही ना, हाँ, कि कोन याद रखथे, हाँ, अउ कोन ह भूल जथे। हाँ। अरे ठाकुर, धर के डाल। ये, अरे ना तो फिर आना रे। इतना दम से मारे आज एक ठक चिल्हर पैसा नहीं बांटा, सब धर। धर, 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 धर। ए महाराज। आय? अउ पहाटनिन ला। देख तो झोला में हमा जाही का रे। अरे, अरे, अरे। तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर गेहूं खाई रे, अउ वैसे मार मारा रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फुट जाई रे। महाराज, ए महाराज। चल महाराजा। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहा था? घर में सत्यनारायण के पूजा करा था, बिगाड़ के पूरा सत्यानाश कर रहा। कोन बोलथे? मैं बोलत हूँ। कैसे बोले? ये का हो तो हाँ ना कैसे करके आ? सीधा कहा नहीं बता। वो, मैं तो इसने नाटक करत रहे हूँ। नाटक कर दे। मैं कहाँ पिए रहे हूँ? ये तो देखे पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़ी, भीतरी ढान गया हूँ, अब पानी पिए इसने नाटक करत रहे हूँ भाई। आई, नाटक कर दे। त आधा तोर सेती होइस। जा, आजे आज, आजे आज की महाराज ला लाने बर भेज दे, महूँ महाराज ला लाने बर चल देव। न ओला पूछेव, न ओकर बारे में कहीं जानेव, घर में लाने में का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा दे भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ल मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे तुलना कर, पूरा सत्यानाश करा दे। अउ मैं तोला कथों घलो को, कहीं चीज ल एकदम जल्दबाजी मत करे, जल्दबाजी चीज ह ना एकदम हड़बड़ी में गड़बड़ी हो जाथे। एकर सेती मैं तेह ज्यादा कुछ नहीं कहूँ, तेह दू चार दिन अउ दम धर। कइसे हो? तेह दू चार दिन अउ दम धर, एक नवा गाँव सुने हों, महाराज हे कथे, उही ल बलाबो अउ मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ ला कराबो। अउ सुन, कुल्ही मेचका असन झन मुँह ल फुलोय रह। आज तोला ना मैं बस्तर डहन घुमाए बर लेगथों, उहाँ के नाच गायन, रहन सहन सब ला तोला दिखा के लाहूँ, ठीक हे? चल धर सामान ला।